नमस्कार दोस्तों, करेक्ट न्यूज़ सीजी में आपका स्वागत। राजनांदगांव संस्कारधानी नगरी ऐसा ही नहीं कहा जा सकता। राजनांदगांव में संस्कारधानी में एक से बढ़कर एक कलाकार हैं। जैसे कि आपको बताऊंगा, सुपरस्टार जो मन कुरैशी जी है, वो भी राजनांदगांव के हैं। और भी यहाँ के कलाकार हैं, गायक जो गाने में जो देते हैं, उनकी धुन जो बजती है, वही कलाकार राजनांदगांव ग्रामीण क्षेत्र की बेटी है, जो मीशू साहू है। वो शुरुआत कहाँ से की और कैसे इस ओर कदम हुआ, उससे चर्चा करते हैं। और राजनांदगांव से संस्कारधानी की नगरी में इस बेटी को भी आप सपोर्ट करिए और इसको एक ऐसा मुकाम तक रहिए जो मन कुरैशी और भी कलाकार जो आए हैं, उनको स्थान दे, ताकि वो राजनांदगांव का नाम रोशन कर सके। आइए, हम उनसे चर्चा करते हैं, मीशू साहू जी की शुरुआत कहाँ से हुई और आगे। और आप इंस्टाग्राम में जो है, आपके आज 55,000 हैं, तो 55,000 जो फॉलोअर्स कैसे बढ़ाए और आपको कैसे आकर्षित करते हो लोगों को? जी, सबसे पहले राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों आप मन के मीशू साहू, भाटागांव, जिला राजनांदगांव से। तो आप शुरुआत कैसे करो, ओला थोड़ा बताओ। किस टाइप के आप बनात रहे हो, रील बनात रहे हो, का बनात रहे हो? कोई देखे हो कि ये ला बनाना है, तो मैं एकर जैसे स्टार बनो, तो एकर है, ओकर बाद फिर अमलेश नागेश तक पहुँचे हो आप। जी। तो ओला बताओ थोड़ा, रास्ता कैसे? जी, जी। ऐसे कुछ तो नहीं सोचे रहे हों कि आज ए मुकाम में पहुँच जाहूँ मैं। हाँ, बस मोर जो जज्बात रहिस हे, जैसे कि एक बेटी होगे, एक लड़की होगे, एक बहन होगे या एक फैमिली के कोई भी नॉर्मल लड़की होगे, है ना? तो मैं मतलब अपन घर में उतना ज़्यादा काकरो पास शेयर नहीं कर पाऊँ, ना ही उतना कोई फ्रेंड सर्कल है भी मोर पास, जेकर पास मैं शेयर कर सकूँ ये सब बात ला। तो मैं ओनली स्टार्टिंग करत रहे हूँ कि हाँ, वीडियो बना के सोशल मीडिया में डालूँ, लेकिन ऐसे कुछ सोचे नहीं रहे कि आज 55,000 फॉलोअर में हो जाहूँ, लोगन मन छत्तीसगढ़ में मोला जाने जाही, यहाँ तक अमलेश नागेश भैया जी से मुलाकात हो जाही करके कुछ नहीं सोचे रहे हूँ। बस डेली एक वीडियो पोस्ट करत रहे हूँ और मेहनत करत रहे हूँ, एडिटिंग वेडिटिंग करके डालूँ, फिर कंटिन्यू मेहनत जारी रहिस हे और आज ये दे फाइनली 50-55 हज़ार, 60 प्लस रनिंग में है वो। तो जी, ऐसी ही रहिस हे। तो ये जो आप वीडियो बनाथो, नॉर्मल वीडियो बनाथो, ओकर बाद एडिटिंग कैसे करथो, ओला थोड़ा सा बताओ लोगन ला, ताकि एडिटिंग करके वहू मन 55,000 करीबन फॉलोअर्स बढ़ाए। जी, जी, वीडियो पहले मैं एकदम नॉर्मल प्योर कैमरा वाली हरों, कोई फिल्टर, कोई एडिटिंग वेडिटिंग ज़्यादा कुछ नहीं करों, बस नॉर्मल वीडियो बना देथों फ़ोन से ही। नॉर्मल फ़ोन हरे मोर वीवो के, है ना। नॉर्मली जगह में, कोई भी जगह में वीडियो बना देथों और ओखर बाद काइनमास्टर और वीएन से एडिटिंग कर देथों। जी, ऐसी में भी से सब बोले कि मतलब मोबाइल वोबाइल ज़्यादा ध्यान मत दो, पढ़ाई लिखाई में ध्यान दो, करियर पे ध्यान दो, ऐसे करके। लेकिन कहीं ना कहीं मैं अपन जगह में अटल रहे हूँ, अडिग रहे हूँ कि हाँ, कोई गलत काम तो नहीं करत हूँ, छोटी ही वीडियो की ही तो बात हरे। और बस ये मेहनत ला जारी रखे हूँ, एडिटिंग करे हूँ और वीडियो डालत ही रहे हूँ। और फैमिली आज जब नाम बन गए तो फैमिली भी सपोर्टिंग में है। मतलब मंच संचालिका हूँ और सिंगिंग भी करती हूँ। अपन गांव के छोटे मोटे टीम जय जोहार मानस परिवार में गाय के काम करता हूँ। किस कविता लिखो, छोटे छोटे लाइन से फिर बड़े लाइन बनाओ, फिर से बड़े लाइन बनाओ और कहीं ना कहीं वो एक कविता के रूप ले ले, है ना। प्लस वही टाइम से शायरी भी लिखत रहे हूँ और शायरी के बात रहिस हे तो आज बहुत अच्छा लिखथों, कहीं ना कहीं लोगन मन पसंद करथे, जेला इंस्टाग्राम में 55 प्लस फॉलोअर हे भी मोर। और रही बात एंकरिंग के, तो मैं हाँ स्कूल से ही ध्यान देवत रहे हूँ एंकरिंग लाइफ में, और लगभग अभी 3 साल से एकदम कंटिन्यू मेहनत करत रहे हूँ, फिर आज ये मुकाम में हावों। छत्तीसगढ़ के सुपरस्टार एक यूट्यूब से शुरुआत करके आज टाकीजों में और छत्तीसगढ़ में नहीं, बाहर में भी ओकर पिक्चर जो है हंडा फिल्म, वो फिल्म देखे बर लोगों के उमड़त हे। और अमलेश नागेश ऐसे स्टार है जो लोगन के दिलों में राज करने वाला और यूट्यूब से शुरुआत करके वो स्टार बने, ओकर लिए आप का कहना चाहते हो? जी, जी, छत्तीसगढ़ के सुपरस्टार तो हमर अमलेश भैया हरे, आप सब मन ह जानत ही होहू। और ओकर बहुत ही जबरदस्त मूवी आहे, हंडा मूवी नाम है जेकर। और मैं सबसे मतलब मैं प्रमोशन करत रहे हूँ ये मूवी के, कहीं ना कहीं जुड़े रहे हूँ ये मूवी में, मतलब अमलेश भैया से, ओकर पूरा टीम से जुड़े रहे हूँ। और जब हंडा लगिस हे 5 जुलाई के, तो मैं देखे ल भी गए हूँ, बहुत अच्छा रहिस हे मूवी हा, जेमे अमलेश नागेश भैया हेबे, जित्तू दुलरवा हेबे, ऐसे बहुत से कलाकार मन, बड़े-बड़े कलाकार मन हेबे, अमृता कुशवाहा, अनिल जी हेबे, बहुत ही अच्छा लगिस हे, जबरदस्त रहिस मूवी हा। तो आपको बताना चाहूँगा, जो अमलेश नागेश जो कलाकार जो यूट्यूब से शुरुआत किए और स्टार बन चुके हैं राजनांदगांव में, और उनकी फंडा फिल्म रिकॉर्ड तोड़ रही है। और उनका मोहित साहू जी से, जो निर्माता हैं, उनसे भी चर्चा हुई, तो उन्होंने कहा कि जो इंस्टाग्राम फॉलोअर्स और यूट्यूबर हैं, जो अच्छे अच्छे कलाकार हैं, उनको आगामी फिल्म जो हंडा की सेकंड पार्ट आएगी, हंडा 2, उसमें मौका दिया जाएगा। तो आइए हम निशु साहू जी से चर्चा करते हैं कि ऐसे कलाकारों को छोटे पर्दे से, मोबाइल से निकल कर डायरेक्ट बड़े पर्दों पर नज़र आ रहे हैं, उनको कैसा लगता होगा। हाँ, बताएंगे, छोटे पर्दे में अपने छोटे से मोबाइल पे देखते थे और कई कलाकार ऐसे हैं जो मोबाइल से उभर कर सीधा डायरेक्ट टाकीज पर पहुंच रहे हैं, तो उन कलाकारों के लिए क्या कहोगे निर्माता मोहित साहू जी से? जी, मतलब छोटे छोटे कलाकार, अमलेश नागेश भैया जी कहीं ना कहीं एक छोटे ब्लॉगर, छोटे यूट्यूबर थे, छोटे से इंस्टाग्राम में वीडियो बना के शॉर्ट वीडियो डालते थे और उनका मेहनत लगभग बहुत साल से जारी रहा होगा, तभी आज इतना बड़े मुकाम में है कि आज लोग उन्हें टॉकीज में देखने के लिए बहुत भीड़ लगी होती है। मतलब आज हंडा मूवी जो है ना, उसमें अमलेश नागेश भैया जी का रोल है, अमृता कुशवाहा, अनिल जी, जित्तू दुलरवा, ऐसे बहुत से कलाकार हेबे जो एमा रोल करे हे। और एकर निर्माता हरे मोहित साहू जी, जेन ह अमलेश भैया ला ए फिल्म में लीस हेबे, काम करइस हेबे। और कहीं ना कहीं मतलब छोटे स्टार ला अपन मतलब एक टॉकीज में ले जाके वायरल करिस हेबे, है ना। कहीं ना कहीं ओकर मेहनत आज रंग लइस हेबे। तो ऐसी निवेदन हेबे मोहित सर जी से कि कहीं ना कहीं छोटे यूज़र ला छोटे फिल्म से ही लेके स्टार्ट करे, ताकि कहीं ना कहीं वो मन भी अपन नाम बनाए के एक उम्मीद अपन मन में जगा सके। न्यूज़ सीजी की ओर से मोहित साहू जी को हंडा फिल्म की ढेरों बधाई देना चाहूँगा और आगामी हंडा 2 आ रही है, उसमें के लिए भी बधाई देना चाहूँगा। और ये कहना चाहूँगा कि जो छोटे छोटे कलाकार जो यूट्यूबर से और इंस्टाग्राम से उन्होंने लिया, ये बहुत ही अच्छी पहल है। इसके पहले जो कोई फिल्म में जगह नहीं मिलता था, बड़े बड़े स्टारों को जगह मिलती थी, और आज ऐसे है कि एक जो यूट्यूबर है वो आज फिल्मी दुनिया में एक तहलका मचा चुके हैं। और आगामी दिनों में अगर मोहित साहू जी और भी निर्माता हैं जो छत्तीसगढ़ के हैं, मैं चाहूँगा कि लोगों को, सभी स्टार कलाकारों को मौका दे, ताकि ऐसे कलाकार उभर कर आए तो छत्तीसगढ़ का नाम रोशन होगा और बड़े छालीवुड से बॉलीवुड की ओर राजनांदगांव के कलाकार ऊपर उठते हुए नजर आएंगे। राजनांदगांव से मनोज देवांगन की विशेष रिपोर्ट। साहू के परिवार से बात करते हैं और निशु साहू जो अभी 60,000 प्लस होने वाली है, तो क्या कारण है और उनका परिवार का किस तरह सपोर्ट रहता है, बताएंगे। हाँ, बताएंगे अम्मा, आपकी बेटी जो है एक स्टार बनने वाली है, अभी 60,000 फॉलोअर्स हो गए, ऐसे नहीं होते 60,000 फॉलोअर्स, उस पर क्या कहेंगे? सपोर्ट करे हैं, हमर बेटी ह वीडियो बनाइस हे। कैसे शुरुआत करिस हे? बाकी कई झन मन टोकथे, वीडियो मत बना, मोबाइल ला दिन भर मत धरे रह, दिन भर मोबाइल धरे रहता, तब पढ़ाई लिखाई कैसे करबे? तो वो कंडीशन में कैसे बनाइस हो? हाँ, के नहीं है। सपोर्ट करे हैं, अपन मन से है ये वीडियो बनाइस हे। अच्छा। मैं सबके इज्जत करथौं। और मैं कि एक घर में सपना तो दूसर घर में जिंदगी बिताथे, अंदर से रोके और बाहर से मुस्कुराथे, और सबके खुशी बर अपन जान भी लुटा देथे यार। फिर भी पता नहीं ये बेटी मन हा पर धन काबर कहाथे। ये वीडियो हा मोर वायरल होए रहिस हे। और उम्मीद करथौं कि ऐसी हमेशा मोर सपोर्टिंग करत रही। और सभी पालक मन से निवेदन हेबे, सबके मम्मी पापा से निवेदन हेबे कि जैसे आज मैं अपन फैमिली के कारण ए मुकाम में हूँ, वैसे ही आप मन भी अपन बेटी, अपन बेटा, अपन लइका मन के सपोर्टिंग करो।